खिलल गुलाब हो मुरझाइल कइसे, खिलल गुलाब हो मुरझाइल कइसे, पिया खड़ा आंगनवा बोलाई कैसे, पिया खड़ा आंगनवा बोलाई कैसे। चूड़ी खनकाए त सास जगी जई है, चूड़ी खनकाए त सास जगी जई है। अरे मथवा क बिंदिया देखाई कैसे, पिया ठाड़ा आंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ा आंगनवा बोलाई कैसे। खिलल गुलाब हो मुरझाइल कैसे, खिलल गुलाब हो मुरझाइल कैसे, पिया ठाड़ा आंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ा आंगनवा बोलाई कैसे। पायल छनकाए जेठान जागी जाई है, पायल छनकाए त जेठ जागी जाई है, जेठ जागी जाई है, जेठान जागी जाई है। अरे होठवा के ललिया देखाई कैसे, पिया ठाड़ा आंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ा आंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, दिलवा के बतिया बताई कैसे, पिया ठाड़ा आंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ा आंगनवा बोलाई कैसे। घुंघरू बजाए त देवर जागी जाई है, घुंघरू बजाए त देवर जागी जाई है, देवर जागी जाई है, देवरान जागी जाई है, देवर जागी जाई है, देवरान जागी जाई है। अरे गरवा के हरवा देखाई कैसे, पिया ठाड़ा आंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ा आंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, दिलवा के बतिया बताई कैसे, पिया ठाड़ा आंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ा आंगनवा बोलाई कैसे।